सूरज जिंदगी की रमक छोड़ जाऊंगा, मैं डूब भी गया, मैं डूब भी गया, तो शबक छोड़ जाऊंगा। उर्दू ज़बान की इब्तिदा और इर्तिका की दिलचस्प कहानी है। हिंदुस्तान की सरजमीन जहां बैरूनी हमलावरों की मौजूदगी से बेचैन हो रही थी, वहीं एक नई ज़बान के अंकुर फूट रहे थे। अरबी, फारसी, तुर्किस्तानी, संस्कृत के अल्फाज से मिलकर एक नई ज़बान बन रही थी, उर्दू। यही वजह है कि उर्दू को किसी एक कौम या तबके से वाबस्ता नहीं किया जा सकता, और इसी खुसूसियत की बिना पर उर्दू को हर खास और आम की ज़बान कहा जा सकता है। भारत के हिंदुओं, कायस्तों, सिखों और जैनियों ने भी उर्दू को परवान चढ़ाने में बढ़ चढ़कर हिस्सा लिया। उर्दू को अपने खूने दिल से सींचने वालों में जिस गैर मुस्लिम शायर का नाम सरे फहरिस्त है, वो है चंद्रभान ब्राह्मण। उर्दू, फारसी, अरबी और संस्कृत के जबरदस्त आलिम और उर्दू के साहिब दीवान शायर। कहाँ मिलेगी ऐसी ज़बान जिसने मजहब, कौम और फिरके के फर्क को मिटाकर उर्दू की शक्ल में एक ऐसा पैराहन दिया जिसे सही मानों में सेकुलर कहा जा सकता है। उर्दू है जिसका नाम हम ही जानते हैं दाग, सारे जहां में धूम हमारी ज़बान की है। रघुविंदर राव जज्ब जिंदगी की सच्चाइयों के शायर हैं। उनकी निगाहें हमेशा हकाइक पर मरकूज रहीं। वो है दोस्त और वो प्यारा, वो है दोस्त और वो प्यारा, ये सब कहने की बातें हैं, यहाँ कोई नहीं है अपना, यहाँ कोई नहीं है अपना, ये सब कहने की बातें हैं, वो है दोस्त और वो प्यारा। जज्ब की मादरी ज़बान उर्दू नहीं थी, मगर उनकी पूरी जिंदगी उर्दू ज़बान की खिदमत के सुपुर्द थी। फूलों से बुलबुलों से गुलिस्तां से खेलिए, फूलों से बुलबुलों से गुलिस्तां से खेलिए, वहशत न हो तो फसलें बहारा से खेलिए, फूलों से बुलबुलों से गुलिस्तां से खेलिए, फूलों से बुलबुलों से गुलिस्तां से खेलिए, वहशत न हो तो फसलें बहारा से खेलिए, फूलों से बुलबुलों से गुलिस्तां से खेलिए। जज्ब के यहाँ भी सूफियाना मज़ामीन की कसरत है, इसीलिए उन्होंने हरम और बुतकदे में कभी कोई फर्क महसूस नहीं किया। ये कहते हो कल आएंगे, फिर उस पर मुस्कुराते हो, ये कहते हो कल आएंगे, फिर उस पर मुस्कुराते हो, चलो बस जाऊं मैं समझा, चलो बस जाऊं मैं समझा,
ناظرین آداب، آفتاب سخن میں ایک بار پھر آپ کا خیر مقدم ہے۔ ناظرین، اردو بھارت کی سرزمین کی اپج ہے، یہ ہم سب جانتے ہیں، جس کے مرکز دلی اور لکھنؤ ہوئے، لیکن اس کی مقبولیت حصوں میں بٹ کر محدود نہیں ہوئی۔ جنوبی ہند میں جن لوگوں نے اردو زبان کی ترقی میں نمایاں کردار ادا کیا، ان میں سے ایک مقبول نام ہے پنڈت رگھویندر راؤ جذب کا۔ جذب کی مادری زبان اردو نہیں تھی۔ وہ کرناٹک کے ضلع رائے چور کے گنگاوتی علاقے میں 2 اپریل 1894 کو پیدا ہوئے تھے۔ 2 سال کی چھوٹی سی عمر میں ایک دولت مند خاتون نے انہیں گود لے لیا، اور جب انہوں نے ہوش سنبھالا تو اپنے آس پاس کے لوگوں کو کنڑ بولتے ہوئے پایا۔ پنڈتوں سے سنسکرت اور سید مختوم حسینی سے اردو فارسی سیکھی انہوں نے، یعنی ایک ایسا زبان دان جس نے ساری زبانوں کی خوبصورتی کو اپنی شاعری میں رم لیا۔ رگھویندر راؤ جذب کے لیے شاعری کا مقصد صرف اور صرف اردو کا فروغ تھا، اسی لیے انہوں نے ضلع رائے چور میں شعر و سخن کی خدمت کے لیے ایک انجمن بنائی، بزم سخن، جہاں مشاعروں اور ادبی محفلوں نے دکن کی سرزمین کو اردو کی خوشبو سے سرشار کر دیا۔ جذب کا سب سے بڑا کارنامہ تھا کہ انہوں نے سنسکرت، کنڑ اور تیلگو کی نادر کتابوں کا اردو میں ترجمہ کیا۔ کنڑ اور اردو لغت کی انہوں نے ترتیب کی، جس نے اردو اور کنڑ زبان کو قریب لانے میں بے حد اہم رول ادا کیا۔ کون نظر انداز کر سکتا ہے رگھویندر راؤ جذب کے اس کنٹریبیوشن کو اور اس حقیقت کو کہ اردو کسی ایک طبقے کی نہیں، عوام کی زبان ہے اور ہر مذہب اور فرقے کی زبان ہے۔ جذب کیونکہ کئی زبانیں جانتے تھے، لہٰذا انہوں نے زبانوں کے علمی خزانوں کا بھی جذب کیا اور اس کا ان کی شاعری پر گہرا اثر پڑا۔ ان کی نظر ہندو ویدانت اور فلسفے پر بھی تھی، تو دوسری طرف وہ تصوف اور روحانیت میں بھی گہری دلچسپی رکھتے تھے۔ بہرحال جذب کا موضوع سخن کچھ بھی رہا، انہوں نے جو کچھ بھی کہا، ہمیں تو ایسا لگا گویا یہی ہمارے دل میں۔ ہر موج سے اٹھائیے سینے میں موج نام، ہر موج سے اٹھائیے سینے میں موج نام، ہر موج سے اٹھائیے سینے میں موج نام، ہر موج سے اٹھائیے سینے میں موج نام۔ طوفان صرف کھیل ہے، طوفان صرف کھیل ہے، طوفان سے کھیلیے، طوفان صرف کھیل ہے، طوفان سے کھیلیے۔ وحشت نہ ہو تو فصلیں بہاروں سے کھیلیے، پھولوں سے بلبلوں سے گلستان سے کھیلیے، پھولوں سے بلبلوں سے گلستان سے کھیلیے۔ ناظرین، احمد امتیاز کا آداب۔ ابھی آپ رگھویندر راؤ جذب کی غزل سن رہے تھے۔ رگھویندر راؤ جذب 20ویں صدی کے ایک اہم شاعر تھے۔ آئیے ہم اب ان کی شخصیت اور شاعری سے کے حوالے سے باتیں کرتے ہیں۔ ہمارے ساتھ جو مہمان ہیں وہ ہیں غوث سیوانی صاحب۔ غوث سیوانی صاحب، ہم آپ کا اس محفل میں استقبال کرتے ہیں۔ غوث صاحب، جذب صاحب 20ویں صدی کے شاعر تھے، لغت نویس تھے، ترجمہ نگار تھے، اور اردو فارسی کے علاوہ کنڑ، تیلگو اور سنسکرت زبان میں بھی کافی دسترس رکھتے تھے۔ اتنی جہاد کے مالک شخصیت کے بارے میں آپ ہمارے ناظرین کو کیا بتانا چاہیں گے؟ رگھویندر راؤ جذب کا جو زمانہ ہے، اس زمانے میں اردو کے بہت بڑے بڑے شعراء موجود تھے، بڑی بڑی شخصیات موجود تھیں۔ جو چیز انہیں دوسروں سے ممتاز کرتی ہے وہ یہی ہے کہ انہوں نے ہر شہرت اور ناموری سے الگ رہ کر اردو زبان اور شعر و سخن کی خدمت انجام دی۔ 1894 میں ان کی ولادت ہوئی اور 1973 تک وہ زندہ رہے۔ آپ دیکھیے، یہ وہ زمانہ ہے جس زمانے میں بڑے بڑے شعراء موجود ہیں، اور اتنے بڑے بڑے شعراء، بلکہ اس عہد کی اگر آپ شعر و سخن کی تاریخ پڑھیں تو آپ کو حیرت محسوس ہوگی
کہ کوئی گاؤں، کوئی علاقہ، کوئی محلہ، کوئی شہر ایسا نہیں ملے گا جہاں پہ بڑی تعداد میں شعراء موجود نہ ہوں۔ شاید یہ وہ زمانہ ہے جس دور میں سب سے بڑی تعداد میں شعراء موجود رہے ہیں۔ اب اتنے بڑے شاعروں کے بیچ میں رہتے ہوئے کسی شاعر کی اپنی پہچان بنا لینا، یہ بھی اپنے آپ میں بہت بڑی بات تھی۔ تو رگھویندر راؤ جذب کو اگر آج ہم یاد کر رہے ہیں تو اس لیے یاد کر رہے ہیں کہ انہوں نے سچے دل کے ساتھ اردو زبان کی خدمت کی اور اردو سے وہ جڑے ہوئے رہے۔ انہوں نے کبھی بھی یہ نہیں سوچا کہ مجھے اس کی وجہ سے شہرت ملے، ناموری ملے، وہ صرف چاہتے تھے کہ زبان زندہ رہے۔ جبکہ سچی بات یہ ہے کہ وہ خود، ان کی مادری زبان اردو نہیں تھی۔ بچپن میں انہیں ایک سیتا بائی نام کی ایک خاتون نے گود لے لیا تھا 2 سال کی عمر میں، اور انہوں نے ان کی پرورش کی۔ یہ بہت غریب گھرانے سے تعلق رکھتے تھے، لیکن جن خاتون نے انہیں گود لے لیا تھا وہ انتہائی دولت مند تھیں، لہٰذا ان کی بہت ہی ناز و نعمت کے ساتھ پرورش ہوئی۔ ان کی وہ خاتون جنہوں نے گود لیا تھا ان کی مادری زبان کنڑ تھی، تو انہوں نے ان سے کنڑ سیکھی۔ راجہ رام نرسو سے انہوں نے فارسی زبان سیکھی۔ خواجہ مخدوم حسینی سے انہوں نے عربی زبان سیکھی۔ مختلف پنڈتوں سے ان کے تعلقات رہے اور انہوں نے وہاں سنسکرت زبان سیکھی۔ تو انہوں نے اتنی زبانوں کے اندر دسترس حاصل کر لیا۔ پھر انہوں نے باقاعدہ اسی کی ڈگری بھی لی۔ اس زمانے میں ادیب فاضل اور منشی فاضل کے امتحانات ہوا کرتے تھے جو انہوں نے پاس کیے۔ اسی کے ساتھ پیشے سے وہ وکیل بھی ہو گئے۔ تو وہ اگرچہ اہل زبان میں نہیں تھے لیکن اردو زبان کی انہوں نے خدمت کی، اور اس لحاظ سے ان کا کارنامہ بہت اہم ہو جاتا ہے۔ تو ہم یہ کہہ سکتے ہیں کہ جنوبی ہند میں اردو کی خدمت کرنے والے ایک جذب صاحب ہیں۔ بالکل، جنوبی ہند میں تو اس طرح کے شعراء اور بھی ہیں۔ بالکل ہوئے ہیں ایسے شعراء، لیکن ان کی خاص بات یہ رہی کہ کرناٹک کے عالم پور علاقے میں جہاں ان کی پرورش ہوئی اور تعلیم و تربیت ہوئی، اس علاقے میں جب یہ وکیل ہو گئے اور 15 سال تک وہاں انہوں نے وکالت کی، اس بیچ میں انہوں نے بزم سخن نام کی ایک تنظیم بنائی، ایک انجمن بنائی، اور اس انجمن کا کام یہ تھا کہ اردو کی زبان کے فروغ کے لیے کام کیا جائے۔ تو اس بینر کے تحت اردو زبان کے فروغ کے لیے یہ کام کرتے تھے، اور مسلسل 12 سال تک انہوں نے ماہانہ مشاعرے کروائے۔ مسلسل 12 سال تک انہوں نے ماہانہ مشاعرے کرائے، جس میں علاقے کے تمام شعر فہم اور سخنور لوگ شامل ہوا کرتے تھے۔ بڑی تعداد میں لوگ آتے تھے، اس میں موجود رہتے، اور اس طرح سے اردو کی نشو و نما کے لیے یہ کام کرتے رہے، زبان کے فروغ کے لیے کام کرتے رہے، اردو شاعری کے فروغ کے لیے یہ کام کرتے رہے۔ پھر وہاں سے ایک زمانہ وہ آیا جب یہ حیدرآباد چلے آئے۔ حیدرآباد میں انہوں نے پریکٹس شروع کر دی، اور حیدرآباد میں بھی ان کا یہ سلسلہ جاری رہا، اور اس کے لیے مختلف انجمنوں کی طرف سے انہیں کئی طرح کے اعزازات بھی دیے گئے، اور بہت خاموشی کے ساتھ یہ اردو زبان اور فکر و فن کی خدمت میں لگے رہتے تھے۔ غوث صاحب، جذب صاحب کے کلام کو ہم دیکھتے ہیں تو اس میں جس طرح سے تصوف کے پیغامات ہیں، تو کیا ہم کہہ سکتے ہیں کہ یہ ہمارے اردو کے صوفی شاعر ہیں؟ دیکھیے، ان کے ہاں خاص بات یہ ہے کہ انہوں نے اسلام کا تو مطالعہ کیا ہی تھا، اور اسلامی تعلیمات کی جو روح ہے وہ تصوف ہے۔ اس روح سے وہ واقف تھے۔ اسی کے ساتھ ساتھ انہوں نے ویدوں کا مطالعہ کیا تھا، گیتا انہوں نے پڑھا تھا، ہندوؤں کی جو اساطیری روایات رہی ہیں ایک لمبی، ان تمام کے اوپر ان کی نظر تھی۔ اور آپ دیکھیں تو تصوف کے 2 انداز عموماً ہیں، ایک تو جسے ہم تصوف کہتے ہیں، دوسرا جو ہے اسے بھکتی کہا جاتا ہے۔ تو تصوف اور بھکتی، ان دونوں میں ایک نازک سا فرق یقیناً ہے، اور ان دونوں سے وہ واقف تھے، اور ان دونوں کا آمیزہ ان کے کلام میں ملتا ہے۔ صوفیہ کے ہاں چونکہ انسانیت کی بات کی جاتی تھی، اور وہ
इंसानों को मज़हब के नाम पे बांटने के कायल नहीं थे, ज़ात के नाम पे नहीं बांट सकते थे, इलाके के नाम पे नहीं बांट सकते थे, रंग और नस्ल की बुनियाद पे नहीं बांट सकते थे। तो सूफिया के यहाँ इंसानियत की बात की जाती थी, और जज्ब के यहाँ भी वही मामला है कि इन्होंने इंसानियत का दर्स दिया और लोगों को वही पैगाम देने की कोशिश की जो सैकड़ों साल से इस मुल्क में सूफिया देते रहे हैं, संत देते रहे हैं, अल्लाह वाले देते रहे हैं। उनका एक बहुत मशहूर शेर इस ताल्लुक़ से मैं अर्ज़ करना चाहूँगा। जी सुनाइए ज़रूर। हरम और बुत का दे में कुछ नहीं जो कुछ है दिल में है। हरम और बुत का दे में कुछ नहीं जो कुछ है दिल में है, मैं सब कुछ जज्ब कह दूंगा, ये सब कहने की बात है। नाम वादे के पूरे हैं ना, हम हैं ज़ब्त में कामिल। नाम वादे के पूरे हैं ना, हम हैं ज़ब्त में कामिल। नतीजा इसका ये निकला, नतीजा इसका ये निकला, ये सब कहने की बात है। वो है दोस्त और वो प्यारा, ये सब कहने की बात है। वो है दोस्त और वो प्यारा। हमारी उर्दू शायरी में जो सूफ़ी शायर कहलाते हैं, दर्द हैं, और उसके बाद आतिश को रखिए, इनके ज़माने में असगर गोंडवी भी हैं, गालिब और इकबाल को अगर हटा दें तो क्या इनके असरात हमें इनके यहाँ नज़र आते हैं? देखिए, हम ये तो नहीं कह सकते हैं कि इनमें से किनका उन्होंने असर कबूल किया, लेकिन जो उर्दू शायरी की रिवायात रही हैं तो उनमें शुरू से ये सूफिया के ख़यालात पाए जाते हैं। आप देखिए कि बल्कि उर्दू के जो पहले अल्फाज और दोहे मिलते हैं वो बाबा फ़रीद के यहाँ मिलते हैं, और हज़रत मखदूम शरफुद्दीन यहिया मनेरी के यहाँ मिलते हैं, और भी कुछ इस तरह के बुज़ुर्गों के यहाँ मिलते हैं। तो वहाँ से उर्दू शायरी की इब्तिदा भी हो रही थी, उर्दू उन्हीं के आस्थानों पे परवान चढ़ रही थी। तो जाहिर है कि इसके ख़मीर में वो चीज़ें शामिल हो गई थी, तो इसका उर्दू शायरी का ये हिस्सा बन गए। उसके बाद से जैसे जैसे उर्दू शायरी आगे बढ़ी है, आप देखिए चंद्रभान ब्रह्मन जो खूब बहुत सूफ़ी मनुष्य इंसान थे, और शाहजहाँ मुग़ल बादशाह के ये वज़ीर आज़म थे, उन्होंने फ़ारसी और उर्दू में शायरी की। उनके यहाँ भी ये तमाम चीज़ें बहुत ज़बरदस्त अंदाज में मिलती हैं। उनके बाद फिर जो शोरा है उनके यहाँ भी सूफियाना मज़ामीन मिलते हैं, तसव्वुफ़ और इरफ़ान के मज़ामीन मिलते हैं। तो उसी तरह से उसी सिलसिले की एक कड़ी हम इन्हें कह सकते हैं, लेकिन ये कहना मुश्किल है कि उनमें से किसी एक से उन्होंने असर कबूल किया था। अब बल्कि इस पूरे सिलसिले से मेरे ख़्याल से उन्होंने इस्तिफ़ादा किया था। अच्छा, गौस साहब, जज साहब कर्नाटक में पैदा हुए, कन्नड़ उनकी मादरी ज़बान है। उर्दू शायरी जो ये कर रहे थे उस पर कन्नड़ ज़बान के कुछ असरात हैं? देखिए, मेरे ख़्याल से अल्फाज उन्होंने कन्नड़ या संस्कृत वगैरह के चाहे ना लिए हों जी, लेकिन यकीनन उन्होंने ख़यालात लिए हैं वहाँ से। क्योंकि उनका एक अहम काम ये था कि चूँकि वो मुख्तलिफ़ ज़बानें जानते थे, संस्कृत जानते थे और मजहबी किताबों का उन्होंने मुताला किया था, तेलुगु जानते थे, कन्नड़ जानते थे, अरबी फ़ारसी जानते थे, तो इन सभी ज़बानों में जो उलूम व फ़नून की किताबें हैं और उन किताबों के अंदर जो इल्म व फ़न का अजीम ख़जाना मौजूद है, उस पूरे ख़जाने से इन्होंने इस्तिफ़ादा किया और अपने अंदाज़ में, अपने लबो लहजे में उन्होंने उर्दू में इसे उतारने की कोशिश की है। तो हर तरफ के ख़जाने उन्होंने लिए हैं और उसे उन्होंने उर्दू में पेश करने की कोशिश की है। आपकी राय क्या है? इनकी गज़ल नज़में भी कही हैं इन्होंने? इन्होंने नज़में तो बहुत कम कही हैं। कही हैं। गज़लें कैसी हैं? हाँ, गज़लों के ये शायर हैं और गज़लें इन्होंने बहुत अच्छी कही हैं जी। उसके अलावा रुबाइयात इन्होंने कही हैं। जी जी, अरमुग़ाने जज़्ब के नाम से एक रुबाई का मजमूआ भी है, उसके बारे में भी हमारे नाज़रीन को बताएं। बिल्कुल, ये रुबाई बहुत अच्छी कहते थे और जिस तरह से इनकी गज़लों पे सूफियाना असरात हैं, तसव्वुफ़ और इरफ़ान के असरात हैं, भक्ति के नज़रियात पाए जाते हैं, बिल्कुल उसी तरह से इनके
रुबाइयात में भी जी जी इसी किस्म के मज़ामीन मिलते हैं। ज़िंदगी की बेसबाती, ये बहुत बड़े पैमाने पे इनका नज़र आती है। ज़िंदगी के जो बुनियादी हक़ाइक़ हैं उन्हें इन्होंने अपनी रुबाइयात में पेश करने की कोशिश की है। यह ज़िंदगी हमारी आज है कल नहीं होगी, इन चीज़ों के असरात सूफिया के यहाँ बहुत ज़्यादा मिलते हैं। तो ज़ाहिर है कि इस तरह की चीज़ें इन्होंने अपनी रुबाइयात में पेश करने की कोशिश की हैं। इन्होंने कहा है हस्ती मौहूम शबाब हस्ती, है हस्ती मौहूम शबाब हस्ती, उल्टेगा कोई दम में निकाब हस्ती, जी उल्टेगा कोई दम में निकाब हस्ती, मैं खाने दुनिया में नले हाथ में जाम, मैं खाने दुनिया में नले हाथ में जाम, आलूदे जहर है शबाब हस्ती। तो जाहिर है कि इस रुबाई के अंदर ज़िंदगी बेसबाती को उन्होंने पेश करने की कोशिश की है। तो ये उनसुर उनके रुबाइयों में बहुत नुमायाँ है और उनकी पूरी किताब में अरमगान जज़्ब में तकरीबन इसी किस्म की रुबाइयाँ मौजूद हैं, जिसमें तसव्वुफ़ और अच्छा वो साहब, जिस तरह से आपने अभी ये बताया कि वो हर तरह पैगामात तसव्वुफ़ के, क्या कबीर से भी भक्ति तहरीक की बात आई? तो मैं ये चाह रहा था कि नाज़रीन को ये बताएं कि कबीर के असरात हैं इनके यहाँ, उनके यहाँ भी इसी तरह के दोनों तसव्वुफ़? देखिए, इन्होंने हर तरह के लोगों को पढ़ा था। यकीनन जब इन्होंने वस्त एशिया के जलालुद्दीन रूमी को पढ़ा था, हिंदुस्तान के अमीर खुसरो को पढ़ा था, तो इन्होंने कबीर को ना पढ़ा हो, अब्दुर्रहीम खान खाना को ना पढ़ा हो, रस खां को ना पढ़ा हो, ये मेरे ख्याल से मुमकिन नहीं है। तो यकीनन उन्होंने इस्तिफ़ादा वहाँ से ज़रूर किया होगा, वो चाहे उनका नाम आए ना आए, लेकिन इस्तिफ़ादा बहरहाल उन्होंने उनके ख़यालात से किया होगा, ये मुमकिन है। तो गौस साहब, उर्दू शायरी में जज़्ब साहब को आप क्या मकाम देना चाहेंगे? मेरे ख़्याल से किसी के साथ किसी का मुआजना करना ये मुनासिब नहीं होता है, तो हम किसी से उनका मुआजना नहीं करना चाहेंगे। लेकिन एक ख़ास बात जो मुझे महसूस होती है वो ये है कि उन्होंने ज़िंदगी के हक़ाइक़ को पेश करने की कोशिश की, जो इंसानी ज़िंदगी की बुनियादी बातें हैं उन्होंने अपनी शायरी में पेश करने की कोशिश की। उनकी गज़लों में इस तरह की चीज़ें मौजूद हैं। पंदो नसीहत के मज़ामीन उनकी गज़लों में बड़े पैमाने पर मिलते हैं, और इसी के साथ साथ जो इंसान की बुनियादी ज़रूरत है कि वो रूहानी तौर पे सुकून हासिल कर ले, तो इस सुकून के लिए इंसान हमेशा तसव्वुफ़ और भक्ति की तरफ देखता रहा है। तो इस तरह के मज़ामीन उनके इस शायरी में भी मिलते हैं। तो बहरहाल उनकी अगर मजमूई तौर पे देखें तो उनके अशआर में तसव्वुफ़, भक्ति, पंदो नसीहत, ये मज़ामीन मिलते हैं। गौस साहब, रघुवेंद्र राव जज़्ब के बारे में आपने बहुत पुरमक्स बातें बताई और इस महफिल में आप आए, इसके लिए आपका बेहद शुक्रगुजार हूँ। बहुत बहुत शुक्रिया। ए जज्ब खूब खेलिए जज्बात से मगर, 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 जिन्हार भी न दीन, जिन्हार भी न दीन और ईमान से खेलिए, जिन्हार भी न दीन और ईमान से खेलिए, वहशत न हो तो फसले बहारा से खेलिए, फूलों से बुलबुलों से गुलिस्तां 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 से खेलिए। उस इंडिया का नाम